दिनेश लाल यादव की तरफ से हैप्पी न्यू ईयर 2021। मेरा वीडियो का शेयर करो और सुनो। दिनेश लाल यादव, मोबाइल नंबर 7250590067। हैप्पी न्यू ईयर, हैप्पी न्यू ईयर। दिनेश लाल यादव की तरफ से 2021 मुबारक हो। हैप्पी न्यू ईयर। 7250590067। दिनेश लाल यादव। नियम बाटे लागू लफर वाला रही कनिक में आगू सिंगल केहू न समाई रे मालिका दी जवन देखाई रे नया साल उहे मनाई रे कि मालिका दी जवन देखाई रे नया साल उहे मनाई रे। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। बामन जूरत बे हो खसराजी केहू न के करो माल पर करिलाई न बाजी बामन जूरत बे हो खसराजी केहू न के करो माल पर करिलाई न बाजी डीजे बन्हाई रे डीजे बन्हाई रे मालिका दी जवन देखाई रे नया साल उहे मनाई रे कि मालिका दी जवन देखाई रे नया साल उहे मनाई रे। डीजे विकास रीगा सीतामढ़ी। पहिले चुनाई मिठन साहिमाला का रहो बिकिरा जो नया नया कोइले बा प्यार हो पहिले चुनाई मिठन साहिमाला का रहो बिकिरा जो नया नया कोइले बा प्यार हो मनाई रे कि मालिका दी जवन देखाई रे नया साल उहे मनाई रे। 2021 में नियम बाटे लागू लफर वाला रही कनिक में आगू सिंगल केहू न समाई रे मालिका दी जवन देखाई रे नया साल उहे मनाई रे कि मालिका दी जवन देखाई दिनेश लाल यादव की तरफ से नया साल मुबारक हो। हैप्पी न्यू ईयर। और शेयर करिएगा भोजपुरी।